तुझ्या सारखे चेडूं तें नाव ताचें बेला दिसता रूपान सुंदर बाबा समकरजी येता सोलताना ते माडी कशे हालतानी दलता आजकाल आमचो गुपीत बाबा मोग चलोवता यो रे मोगा बरोबर तू गोपाल म्हज्या अशें म्हणून सदांच पळयता बगले म्हजे देखून बसून कोंगरे म्हजे केसरे पुसून म्हजे कर्ना भाकऱ्यो लाटयता यो रे मोगा बरोबर तू गोपाल म्हज्या अशें म्हणून सदांच पळयता बगलेक म्हजे देखून बसून कोंगरे म्हजे केसरे पुसून म्हजे कर्ना भाकऱ्यो लाटयता नव्या वर्साच्या पार्टी दिसा पयले पावटी तूं भेटले म्हाका पिसवा लोंगो बाय पळोवन तुका म्हजे खातीरच देवान रचला तुका डॉली म्हज्या डॉली काळीज म्हजें सोगलाय तुवें डॉली डॉली म्हज्या डॉली तुकाच लागून जाला हांव जॉली डॉली म्हज्या डॉली काळीज म्हजें सोगलाय तुवें डॉली डॉली म्हज्या डॉली तुकाच लागून जाला हांव जॉली संजेच्या प्रशांत वातावरणांत चिलिपिली नादांत सुकणी सवसा आपल्या गोंठेरांत उमलतात लारा दर्यांत सांजुजे वाड्याघरा सांगतात जांबल्या स्नेहालयांत देव बरी सांज दिवंक तुमकां सोमेस्तांक वांटून सर्व थंय मुखेल पोवन दवंडोंक जिणेंतले दूख आनी एकसुरपोन सोडूंक वाड्या समुदायाचे सांगत पोवन घेवन देख सांजुजेचे आदर्श पोवन मडसिमाये फिरकजीच्या सांजुजे वाड्यांत आज बेस्ताचो संभ्रम एका मनान आनी एका काळजांत रुपीत जाल्लो आमचो एकतार आज सांजुजेक अर्घा दिवंक फेस्ता संभ्रमूक आमी आयती जाल्या हर एका म्हयन्यांत एक कुटाम जावं सांगाता मेळटा देवाचे उतार वांटून घेता सेवा करता गरजेवंतांक पावता हांसून केलता हाच्या उतेतीन आज परत आयती जाल्या वाड्या फेस्ताचो संभ्रम चलोवंक ह्या व्हड्या फेस्ताक आमचे मदें हजार आसात आमचे फिरगदीचे विगार मनादीक एडविन पिंटो बाब फिरगदीचे गवलीक परिशदेचो उपाध्यक्ष श्री विजय डिसोजा कार्यदर्शी श्रीमती क्रिस्टीन डिसोजा स्नेहालया संस्थेची संस्थापकी श्रीमती ओलिविया जोसेफ क्रास्ता वड्याची गुरकान श्रीमती दिव्या डिसोजा प्रतिनिधी श्री अलेक्स मोंतेरो तुम्ही सर्वांनी मुखार येवन वेदी सोबेजे म्हूण विनंती करता वेदी सोबयल्या सवसेऱ्यांक देव बरें करूं मागा आनी तुमी घेतल्यात सोदां आनी तुमकां मेळटले बडया आनी तुमकां उक्ते जातले तर हे कार्य बऱ्या तरान जावचे खातीर देवाचो आशिर्वाद मागण्याद्वारे मागून घेवया वाड्यागारांनी मुखार येवन मागण्या वेदी चलोवन व्हरचे सर्गचरांनी उल्हास पाव कित्याक जाका तूं वांग फाव जालय तूं आपणे सांगले बरें जिवन जाला आमा पस देवा लागीं माग संतोष आनी उल्हास पाव आमकारी मरये कित्याक सोमी कोरोस जिवन जाला प्रार्थुया ए देवा क्रिस्ताच्या जिवंतपणा वरवीं संसार संतोषकांत दया केली तशें आमकां मरे कृपात संसर्जनेचो संतोष आमकां लबासो कर म्हूण आमी मागता त्या क्रिस्त आमच्या सुम्या मरिपात आमेन महिमा बापाक आनी पिताक आनी पवित्र आत्म्या स्वतान सदा सर्वता आमेन महिमा बापाक आनी पिताक आनी पवित्र आत्म्या स्वतान सदा सर्वता आमेन महिमा बापाक आनी पिताक आनी पवित्र आत्म्या स्वतान सदा सर्वता आमेन देवा गेल्या बुड्या कुशरत्न्या सर्गीचे देन म्हाका दिलाक चितपेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका रास सांबाळ सरे आमेन ससना सोविशोदी तांकां येसुम्या आनी अनंतका संचे फंगुदी समाधानान देवशे घेंदीत आमेन जो हांव परमनेस व्हरता अध्याय 10 वोळ 1 तावन 10 सतत हांव तुमकां सांगता जो कोण बोकरेच्या गोट्याक दारांतल्यान भितर सरनासतना दुसरे वटेन वयर सोडून येता तो सोर आनी लुटकार जो कोण दारांतल्यान भितर सरता तो बोकऱ्याचो गोवळी हाका राखवालदार काडटा बोकरे ताच्या तळ्याक खाण दितात आपल्या बोकऱ्याक तांच्या नांवान उलोवकन तांकां तो भायर व्हरता तांकां सक्टांक भायर काडटास तांच्या फुडल्यान तो वेता आनी तसो ताळो वळखतात ते बोकरे ताच्या फाटल्यान वेतात
परक्या फाटल्यान ते बिलकुल वसनात. ते परक्याचो ताळो वळखना जाल्ल्यान ताचे तावन ते पळोवन धांवतात. जेजून तांकां ओपास सांगली, पूण ताणें सांगलेल्याचो तांकां अर्थ जालो ना. देखून जेजू परत्यान म्हणालो, सतत हांव तुमकां सांगता, हांव बोकऱ्याचें दार. म्हजे पयले आयिल्ले चोर आनी लुटकार, देखून बोकऱ्यांनी तांकां गुमान करूंक ना. हांवच तें दार. म्हजे मुखान भितर सरता तो शाबितायेन आसतलो. तो बैत भितर वेतलो, ताका सोरोवूय मेळटलो. सोर येता फकत सोरूंक, जिवीशी मारूंक आनी विबाड करूंक. हांव आयला तांकां जिवीत मेळोव म्हण, बरोवन उमतेच्या मापान ते मेळोव म्हण. देवाचे उतर हे. देवाचे उडोपकार. आता विगर बापान नियाल दिसे म्हणून विनंती करता. मोगाळे भवन आणि बेडिनो, देवाचे उतर आमी आयकले आनी वांजेलाचेर आमी नियाळ केला. आनी जेजू बवऱ्या गवळ्याचो आयतार आज आमी समारंभतना जेजू बरो गवळी आनी आमी ताच्या हिंडाच्यो शेळयो जावन आसा. जेजू बरो गवळी तो शेळयांक जाणा, तो शेळयांचो मोग करता, शेळयांक राखता, शेळयांचो ताका हुस्को आसा आनी तो जावन आसा संपूर्ण. पूण शेळयां गवळी म्हणटा आसतना शेळयांचो समुदाय तो आसा आनी समुदाय जावन आसा आमी. आनी आमी हिंड म्हळ्यार एका मोनाचो, एका काळजाचो, एकच हुस्को आसचो, एकच ध्येय आनी एकच मोन आसचो. देखून आमी आज वाड्या घरा सान जुजे वाड्या घरा हांगासर आसा. एक हिंड जावन आमी काम करता. एक धाकटुली पवित्र सभा जावन आसा सान जुजे वाडो. देखून आमी आज हें फेस्त आचरण करता आसतना आमी हिंडांत रावूं, एक हिंड जावंक आनी त्याच गवळ्याक उलो मारूंक देव आमकां फावो करून दी. आनी आमी आमच्या वाड्यांत एक हिंड जावन आसा. सोमी आमचो गवळी आमकां राखता म्हणल्यार संतोशान जियोंक आमकां फावो जावन दी म्हण सांगून आमी आज प्रत्येक जावन आशेवया. देव मायेच्या पती, सर्गीच्या सोबीत फुला, पदवीदार शारती, जुजे बापा पाव तूं म्हाका, जुजे बापा पाव तूं म्हाका, जुजे बापा पाव तूं म्हाका, जुजे बापा पाव तूं म्हाका. ही भाग्यवंता जुजे, क्रिस्ता पुस्क्या बापा, रक्तान ताच्या सोडयल्या, जा तूं बापय भोगता. जुजे बापा पाव तूं म्हाका, जुजे बापा पाव तूं म्हाका, जुजे बापा पाव तूं म्हाका, जुजे बापा पाव तूं म्हाका. बापाचे ताच्याने पवित्र आत्म्याचे नावे आमेन. मागण्या विधी सोलोवन वेल्ल्या वाड्या घरांक देव बरें करूं. हांसो जावन आसा सर्वत्रीक येवकार. जमलेल्या सोमे स्वागत करूंक मुखार येता वाड्याची गुरकर्णी श्रीमती दिव्या डिसोजा. देव बरे सांत दिवंक तुमकां सोमेस्तां. मोगाच्या न्हू स्वागताची 2 उतरां उलोवच्याक हांव तुमचे मुखार उबी आसा. सदांच लोकांच्या आर्थीक गरजेक पावच्यो तशेंच पिरगजेंत नवेस्तांव आशेवन आसच्या आमच्या मोगाळ विगार बाप, तांचे आजार आमच्या संतोशाचे आनी अभिमानाचे जावन आसा. मोगाळ विगार बापानो, तुमकां ह्या कार्याक आर्थीक स्वागत म्हणटा. तांकां फूल दिवन स्वागत करून मुखार येता अलेक्स मोंतेरो.
समतोल मुखाभिवृद्धी लायक कसो पात्र आनी महात्मोचो जावन आसा. आमचे संगी आजर आसात पिरगजीचो उपाध्यक्ष विजित डिसोजा. तुमकां ह्या कार्याक हार्दिक स्वागत. आणि आमच्या संगी आजर आसा पिरगेजीची कार्यदर्शी श्रीमती क्रिस्तीन डिसोजा. तुमकां ह्या कार्याक हार्दिक स्वागत म्हणटा. आणि आमचे संगी आजर आसा स्नेहालयाची संसदेची संपादकी श्रीमती ओलिविया जोसेफ क्रास्ता. तुमकां ह्या कार्याक स्वागत म्हणटा. आणि आमचे संगी आजर आसात ब्रदर रिक्शन मोंतेरो. तुमकां ह्या कार्याक स्वागत म्हणटा. आमच्या वाड्यात प्रतिनिधी जावन आसल्या अलेक्स मोंतेरो. तुमकांय आमी स्वागत म्हणटा. हांगासर आजर असल्या आमच्या वाड्याच्या अंतोणवाड्याच्या गुरकाराक तुमकां ह्या कार्याक स्वागत म्हणटा. आनी हांगासर जमो जाल्ल्या सर वाड्यागारांक आनी सर्वांक हार्दिक स्वागत म्हणून म्हजी स्वागताची उतरां आखेर करता. आम्हा समेस्ताक स्वागत केल्या गुरकर्णी श्रीमती. तुमकांय ह्या कार्याक स्वागत. वाड्याच्या फेस्ता संदर्भी मांडून हाडिल्ल्या खेळा स्पर्धांत जिखलेल्यांक आमचो मनदीक बाप एडविन पिंटो बापांनी इनामां वांटी जाय म्हूण विनंती करता. जिखलेल्यांची नांवां डीना वाचून सांगी जाय म्हूण विनंती करता. आम्ही 5 वरां 6 वरां जायसरी आमच्या स्नेहालयाच्या संद्यांक खेळा मांडून हाडल्यात. तेतून जिखल्यांची नांवां हांव सांगता. फर्स्ट म्युजिकल चेअर्स फॉर फिमेल ॲग्नेस. म्युजिकल चेअर्स फॉर मेल सुनील. Bomb in the City, female and Jesslyn. Male जावन आसा विनर विपिन. आता विगर बापांनी आपली बोगनां उसारी जाय म्हूण विनंती करता. मोगाळे फिरगेजीच्या घोडी परिषद उपाध्यक्ष विजित डिसोजा, कार्यदर्शी क्रिस्तीन डिसोजा, स्नेहालया संस्थेची डिरेक्टर संस्थापकी ओलिविया करास्ता, वाड्याची कुरकार्ण दिव्या डिसोजा, तशेंच प्रतिनिधी हांगासर हजर आसा अलेक्स मोंतेरो आनी आमचो ब्रदर रिक्सन मोंतेरो आनी स्नेहालय संस्थेच्या सर सिबंदीनो आनी तशेंच आमच्या फिरगेची जावन आयिल्ल्या विविध वाड्यांत जावन आयिल्ल्या वाड्याच्या गुरकारणो प्रतिनिधीनो आनी समेस्त सांजुजे वाड्या घराणो आनी समेस्त स्नेहालयाच्या निवासीनो, तुमकां समेस्तांक बरी सांज हांव मागता.
आमच्या फिरगेचेंत 9 वाडे आसात आनी आज एक वाड्याचो दिवस वाड्याचें फेस्त एक विभिन्न जावन आसा. कोणायकी सोडिनासतना आमच्या बोवारी कोण सक्कडे सांगाता आसात तांकां सक्कडांकी सांगाता आमी घेवन सक्कडांकी दबळ्या धाकट्यांक सक्कडांकी सांगाता आसल्यांक घेवन आज वाड्याचें हें फेस्त आचरण करतना भोव संतोश आमकां भोगता. खंडीत जावन आमी पयलें हें चिंतूंक नासलें पूण हें देवानस आमकां फावो केल्लें घडोवन आयलें म्हूण सांगीत. कित्याक एका मनशाक आमी संतोश भरीत करता आसतना एका मनशाक आमी आदारशीतना आपयत आसतना आमकां चड खोशी जाता. जेजून आमकां सांगलां तूं जेवणाक आपयत आसतना तुज्या बरीत आशिल्ल्या तुज्या की उसल्या वा तुज्या की समा आशिल्ल्याक तूं आपयनाका. बगार कोणाक तुका आपोवंक जायना कोणाक तुका आपोवन परत आपणे दिवंक तांक ना तसल्याक तूं आपय. आनी हांगासर आसात आमचे भाव आनी स्नेहलाची भाव भयणी खंडीत जावन तांकां तांच्या घरा आपूण नाडूंक तांकां तांक ना पूण खंडीत जावन आज आमकां तें भाग मेळ्ळां देखून आमी देवाक दिनवासता. आनी वाड्यांत ती आसात म्हणटा आसतना आमचे सांदे हरियेकले आमचे कुटाम आमचो इंड जावन आसा. आनी पवित्र सभेंत क्रिस्ती जिवितांत हांवें सांगचे लेकार आनी आमकां समजले लेकार आनी शिकयले लेकार क्रिस्ती जिवीत जावन आसा मागण्याचें जिवीत. जर तर मागणें थंयतावन क्रिस्ती जिवितांतून काडलें स्पिरिच्युअलिटी आध्यात्मिका काडली थंयसर आमी सोशल वर्कर जाता केवल. हांगासर आसात भाव आनी भयणी निरंतर आमचे खातीर मागणें करतात. तांचे कोपेल आसा मीस आसा आराधन तांकां आसा आनी तांकां करूंक जाता तेंच आमचे खातीर फिरगेचे खातीर वाड्या खातीर पवित्र सभे खातीर याजकां खातीर धर्म भयणी खातीर पाप सेवा खातीर हर एक दीस ती मागतात नितळ काळजान ती मागतात आनी देव तांचें मागणें आयकता. ही आपोस्तले तुमी हांगासर करन आसात देखून मागण्याक तुमी सडीत गामान दितात आनी मागण्या वरवीं तुमी पवित्र सभेक मजत दितात पाठिंबो दितात तुमची देणगी तुमी दितात. देखून आनी मुखारी न्यायालयाच्या निवासीनो आमचे खातीर मागा पवित्र सभे खातीर मागा आनी मागण्यांत आमी करशिल्लो तो वेळ कधीच निर्फळ जायना आनी जायत्यांच्या बऱ्या मनाच्या तुमच्या तसल्या मनशांच्या त्या मागण्या मरिफात जायतीं आमच्या तसलीं मनशां आमी जियेता. जायत्यांक मागणें करूंक वेळ ना पूण तुमी तांचे खातीर मागतात. देखून आज तुमी आमच्या सांगात आसात भोव व्हरतो संतोश आनी हांगासर आयल्यात तुमकां हांव देव बरें करूं म्हणटा. आनी सांजुजे वाडे सांजुजे आमचो शारोदी आनी सांजुजे एक नितीवंत प्रामाणीक मनीस भोव शांत मनीस तो आनी चिंतनांतल्या बरीच आमकां मजत दिवच्यात आसलो. आतां सोपाप साहेब आमकां सांगता सांजुजे अजापां करणार सांजुजे जावन आसा ड्रिमर. देखून पाप साहेब म्हणटा म्हाका कसलेय प्रॉब्लेम आसतना पाप साहेब सांगता आनी कशेंय विराराय भोगता आसतना कसलेय समस्या आसतना हांवें एका चिटीर म्हजें प्रॉब्लेम बरोवचें आनी सांजुजेची न्हिदल्ली एक इमाज आसा स्लीपिंग सायंट जोसेफ म्हूण सांगून आनी त्या इमाजी पोंदाक हांवें दवरचें राती न्हिदूंक येता आसतना आनी दुसऱ्या दिसा वा तिसऱ्या दिसा क्रमेण म्हाका त्या समस्यांक पर्याय मेळटा. सांजुजे ताच्या तकले पोंदाक दवरलो तो समस्या तो नियाळण ताका पर्याय वदकसून दिता म्हूण सांगून असलो भोव अजापी सांत आमचो शारोती सांजुजे जावन आसा. ताच्या माताकाल आमी जियेता आनी फुडें येता. देखून सांजुजेचो आमी मोग करया. आनी सांजुजे वाडो इगर्जे जावन तो पयस आसा घरा येणे तेजें मेकळ नासा चड घरा येनात
आनी चड अनुकूल वोन थंयसर नात काम करून जायचे शिकोवंक कोड्याल वचचे पूण ती कश्ट वावंट करतात श्रम घेतात आनी कितें म्हणटात स्ट्रगल आमी म्हणटा हर एका मनशाक एक स्ट्रगल आसा एक कितें म्हणटात मुखार वचूंक आशा आसा तें मिसांव तें आसा हर एकल्यानी आमी मुखार वचूंक आमचो एक झूज म्हणलें हर एकल्याक आसा झूज ती झुजतात हांवें पळयलां आनी खंडी जावन हें आमी करूंक जाय प्रामाणीकपणान ती आसात दुबळी सादी तुमी आसात खंडी जावन पूण इगर्जेच्या संगतींनी तुमी जायती मुखार आसात इगर्ज झडतात क्लीन करतात आनी कितेंय एक्स्ट्रा काम आसल्यार सर्ती तुमी करतात लितुर्जी देवस्तुती तुमी चलयतात आनी कितेंच ना म्हणलें ना जर थोडी आसात जमत येना जावंक पुरो पूण गव्हर्मेंट ती येतली पूण खंडीत जावन बोवाडो बरोच तो आसा आनी हे माकेलपणो घेता दिव्या डिसोजा तशेंच प्रतिनिधी आसात अलेक्स पयले गुरकार जावन आसलो आनी लोरा आसा आनी अशें हो वाडो मुखार वेते आसा अशें मिकोलपेट घेतल्या तुमकां सोमेस्तांक हांव देव बरें करूं म्हणटा तशेंच फिरगेचेंत हो एक वाडो आनी फिरगे जायचे जाल्यार वाडे जायचे वाडे क्रियाळ आसल्यार फिरगज जिवाळ जाता आनी वाड्या फेस्त जर तर एका वाड्यान जाता जाल्यार तो वाडो जिवाळ आसा कार्याळ आसा सांगात येतात मांडून हाडटात वेवस्था घालतात एकामेकाक संतोश पावतात म्हणलो अर्थ जावन आसा देखून हांव तुमकां देव बरें करूं म्हणटा आनी ह्या वाड्या फेस्ताचे उल्हास हांव पाठयतां तशेंच हांगासर आसा विजित डिसोजा उपाध्यक्ष कार्यदर्शी क्रिस्तीन डिसोजा आनी समेस्तांक हांव देव बरें करूं म्हणून आनी तशेंच प्रत्येक जावन हांगासर जोसेफ क्रास्त हांगासर ना ताच्या कामा निमती पूण ताची पत्नीण आसा ओलिविया क्रास्ता तिकाय देव बरें करूं म्हणून आनी सदांच ह्या संस्थ्याक बरें आशेवन हांगासर जायत्या जाणांक सगळो आसरो फावो जावन सदांच मनशापणान आनी मनशा बरी जियोंक ती फावो करता आसतना आनीकी समेस्तांक असली सेवा बरी सेवा फावो जावं दी आनी तशेंच जायती सिबंदी आसात निस्वार्थी मनान ह्या सगळ्यांक आमच्या भावा भयणी बरी तांचे लागीं बोलोवन सळाबळ दवरून मोगान तांकां आदारसून सुदारसून पळयतात समेस्तांक शुभाशय पाठोवन म्हजी 2 उतरां अखेर करता देव बरें करूं देव बरें करूंक विगार बापानो आमच्या कार्याक हाजर जाल्ल्या पलोतायन कॉन्व्हेंटची सिस्टर विना तुमकां ह्या कार्याक स्वागत आता स्नेहलय संस्थेची संस्थापकी ओलिविया जोसेफ क्रास्ता 2 उतरां उसाರಿಜೆ म्हणून विनंती करता ನಮ್ಮ ಇಂದಿನ ಸ್ನೇಹಾಲಯದ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿರುವ ವಿಶಿಷ್ಟ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳೇ ಹಾಗೂ ನನ್ನ ಸ್ನೇಹಾಲಯ ಕುಟುಂಬದ ಸದಸ್ಯರೇ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಶುಭ ದಿನದ ಶುಭ ಸಂಜೆಯ ಶುಭ ಕಾಮನೆಗಳನ್ನು ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ನಾನು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮ ಸಹೋದರರಿಗೆ ಕೊಂಕಣಿ ಬರೋದಿಲ್ಲ ಕೆಲವರು ಮಾತ್ರ ಇಲ್ಲಿ ಕೊಂಕಣಿ ಮಾತಾಡೋರಿದ್ದಾರೆ ಆದ ಕಾರಣ ನಾವು ಇಂದು ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷದ ದಿನ ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಾಲಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವಾಳೆ ಅಂದರೆ ಸಂತೋ ಜೋಸೆಫರಿಗೆ ಸೇರಿದ ವಾಳೆಯ ಹಬ್ಬವನ್ನು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆಚರಿಸ್ತಾ ಇರೋದು ನಮಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿಯ ಸಿಬ್ಬಂದಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರು ತುಂಬ ಸಂತೋಷದಿಂದ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಅವರು ನಡೆಸಿದಂಥ ಎಲ್ಲ ಆಟೋಟ ಸ್ಪರ್ಧೆಗಳಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪಡೆದಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅವರ ಮುಖದಲ್ಲಿ ಸಂತೋಷ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ ಯಾಕೆಂದರೆ ಯಾರಾದರೂ ಬಂದರೆ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿಯ ಸಹೋದರಿಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಹೊರಗಿನವ್ರು ಬಂದರೆ ಮಾತಾಡಿದರೆ ಅವರ ಕುಟುಂಬದವ್ರನ್ನೇ ಕಣ್ಣಂಥ ಸಂತೋಷ ಇಂತಹ ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಂಥ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಫಾದರ್ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಗುರ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ನಾನು ಪ್ರತ್ಯೇಕವಾದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ವಾಳೆ ಅಂದರೆ ಯಾವಾಗಲೂ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಗ್ಗಟ್ಟು
ಪ್ರೀತಿ ಇಂದ ಒಟ್ಟಿಗೆ ನಡೆಯುವುದು. ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಆ ಒಗ್ಗಟ್ಟನ್ನು ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಹಂಚಿಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಇದು ಯಾವಾಗಲೂ ಹೀಗೆ ಮುಂದುವರಿಯಲಿ. ಮುಂದೆ ಕೂಡ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಹೀಗೆ ಈ ಸ್ನೇಹ ಭಾವನೆ ಮುಂದುವರೆದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ನಮ್ಮ ವಾಳೆಯ ಮುಂದಿನ ಯೋಜನೆಗಳಿಗಾಗಿ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದವರಿಗಾಗಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಫಾದರ್ ಹೇಳಿದ್ದು ಸತ್ಯ. ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿಯ ಸಹೋದರರು ಒಂದು ಇನ್ನೋಸೆಂಟ್ ಮನೋಭಾವದವರು, ಅವರಿಗೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದರೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾವು ಏನು ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗಲೂ ಅವರು ಯಾವುದೇ ಜಾತಿ ಮತದವರಿರಲಿ ಕೈತಟ್ಟಿಕೊಂಡು ಫುಲ್ ನಿರ್ಮಲ ಮನಸ್ಸದಿಂದ ಎಲ್ಲರಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾರೆ. ಖಂಡಿತ ದೇವರು ನಮ್ಮ ಈ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸಿ. ಯಾಕೆಂದರೆ ಇಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರೋದು ನನ್ನ ಪ್ರಕಾರ ಒಂದು ಮಿರಾಕಲೇ. ಇಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ನಮ್ಮ ಈ ಸ್ನೇಹಾಲಯದಲ್ಲಿ ನಾವು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿ 9 ವರ್ಷ ಆಯಿತು. ಈ 9 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ದೇವರ ಪ್ರತ್ಯೇಕವಾದ ಹಾಜರ್ಪಣೆ ಇಲ್ಲಿ ಇದೆ. ಅದನ್ನು ನಾನು ಖಂಡಿತವಾಗಿ ನಂಬಿಕೆಯಿಂದ ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಇದು ನಾವು ಕನಸು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಎನಿಸದ ಒಂದು ವಿಶೇಷ ಒಂದು ಪವಾಡ. ನಮಗೆ ಎಣಿಸಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಏನು ನಡೀತಾ ಉಂಟು ಸ್ನೇಹಾಲಯದಲ್ಲಿ ಪ್ರತಿದಿನ. ಹೇಗೆ ಇಷ್ಟು ಜನ ಸಹೋದರರು ಹೀಗೆ ಸಂತೋಷದಿಂದ ಬಾಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟೋ ಜನ ನಾವು ಹತ್ರ 850 ನಮ್ಮ ಸಹೋದರನ ಮನೆಗೆ ಸೇರಿಸಿದ್ದೇವೆ. 3 ದಿವಸ ಮೊದಲು ಕೂಡ 30 ವರ್ಷದಿಂದ ಮನೆಯವರಿಂದ ದೂರ ಇದ್ದ ಒಬ್ಬ ಸಹೋದರ 30 ವರ್ಷದ ನಂತರ ಚಿತ್ರದುರ್ಗದ ತನ್ನ ಮನೆಯನ್ನು ಸೇರಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಅಮ್ಮನಿಗೆ ತನ್ನ ಮಗನನ್ನು ಕಂಡು ಒಂದು ನಿಧಿಯೇ ಸಿಕ್ಕಿದಾಗೆ ಆಗಿದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಅವರ ಕನಸು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಎನಿಸಿರಲಿಲ್ಲ ತನ್ನ ಮಗ ಹಿಂದೆ ಬರ್ತಾನಂತೇಳಿ. ಅಂಥ ಒಂದು ಅಪೂರ್ವ ಅವಕಾಶವನ್ನು ನಮಗೆ ನೀಡಿದಂಥ ಸರ್ವೇಶ್ವರನೇ ನನಗೆ ಪ್ರಥಮದಲ್ಲಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಹೋದರಿಯರು ಹೀಗೆ ಗುಣಮುಖರಾಗಿ ಅವರವರ ಮನೆ ಸೇರಲಿ, ಅವರ ಕುಟುಂಬದವರನ್ನು ಸೇರಲಿ, ಅವರ ಕುಟುಂಬದಕ್ಕೆ ಒಂದು ಬಾಳಿಗೆ ಬೆಳಕಾಗಿ ಬೆಳಗಲಿ ಎಂದು ಹಾರೈಸ್ತೇನೆ. ಮಗದೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. देव बरें करूंक ऑलिविया जोसेफ क्रास्ता तुमची 2 उतरां उलयल्याक. आतां मुखले मनोरंजन कार्यक्रम खातीर सर ಸೇರಿಯಾನಿ आपली बसका सोडून दिजे म्हणून विनंती करता. ಈಗ ನಾವೊಂದು ನನ್ನೊಬ್ಳು ಫ್ರೆಂಡ್ ಆಯಿತಾ, ಅವಳು ಒಳ್ಳೆ ಹಾಡ್ತಾಳೆ. ಈಗ ಅವಳು ಬಂದು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಸಾಂಗ್ ಆಡ್ತಾಳೆ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಅವಳಾದ್ಮೇಲೆ ಒಂದು ಜೋರಾದ ಚಪ್ಪಲಿ ತಟ್ಟಬೇಕು. ಎಲ್ಲರೂ ಸುಮ್ಮನೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು, ಅವಳ ಹಾಡು ಕೇಳಬೇಕಲ್ಲ. आता मुखार पळयता सोनल वेगसाक मुखार येवन एक पद सांगूंक. म्हाका नवरो मेळ्ळो गटागा दोनशे एकऱ्या तोटागा ताट ताट मिशागार पणात तो पोटागा म्हाका नवरो मेळ्ळो गटागा दोनशे एकऱ्या तोटागा ताट ताट मिशागार पणात तो पोटागार म्हाका नवरो मेळ्ळो गटागार काटासो नवरा म्हणून बुपकाली कासाचा तसतका मिसवाली दिसता गंभीर तरी खुशाली सशीन बसून म्हाका फुलांगाली मिशो बोलून भियेली आता भियेना दोगो म्हाका एक घडी सांडूनच येना हिवे गेलो पियेता नाका मुळार पियेना म्हाका नवरो मेळ्ळो घटागा दोनशे एकऱ्या तोटागार ताट ताट मिशागार पणात तो पोटागार
सांगडो जेवणाक नाणी मात्र रक्स सारको एका उंडेक कथा एक बांगडो नवरो मुसलान ताम असलो गटारी शिकारचे मांस खाऊन जाला पोटारी सगळो एक कोंबलो गो सोपता ताच्या पोटारी म्हाका नवरो मेळ्ळो खटागार 200 एकऱ्या तोटागार दाट दाट मिशांगार बनात दो पोटागार म्हाका नवरो मेळ्ळो खटागार म्हाका नवरो मेळ्ळो घटागार म्हाका नवरो मेळ्ळो घटागार म्हाका नवरो मेळ्ळो घटागार ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ದೇವರೇ ಕೊರೋಂಗ್ ಸೋನಲ್ ಹೇಗಿತ್ತು ಹಾಡು ಸೂಪರಾ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮಾಡೋಣ ಏನು ಏನು ಅವಳು ಆಡ್ಬೇಕಾ ಬೇಡ ಈಗ ನಾವು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡೋಣ ಆಯ್ತಾ ಹಾಂ ಡ್ಯಾನ್ಸ್ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ ಮತ್ತೆ ನೀವು ಮಾಡುವ ಆಗ್ಬೋದಲ್ಲ आता आमच्या मुखार येतात आमची वाड्याची स्त्रिया एक नाचपा मुखांत आंजा सारखे चेडून ते नाव ताचे बेला दिसता रूपन सुंदर बाबा समकरजी येता सोलताना ते माडी कशे हालतानी दलता आजकाल आमचो गुपीत बाबा मोग चलवता यो रे तू यो रे मोगा बरोबर तू गोपाल म्हज्या अशें म्हणून सदांच पळयता बगले मुझे देखून बसून कुंबरे मुझे केसरे पुसून मुझे करना भाकऱ्यो लाटयता यो रे तू यो रे मोगा बरोबर तू गोपाल म्हज्या अशें म्हणून सदांच पळयता बगले मुझे देखून बसून कुंबरे मुझे केसरे पुसून मुझे करना भाकऱ्यो लाटयता नव्या वर्साच्या पार्टी दिसा पहिले पावटी तू भेटले म्हाका पिसवा लोंगो बाय पळोवन तुका म्हजे खातीरच देवान रचला तुका डॉली म्हज्या डॉली काळीज म्हजे सोगले तुवें डॉली डॉली म्हज्या डॉली तुकाच लागून जाला हांव जॉली डॉली मुझे डॉली काळीज मुझे सोगले तुवें डॉली डॉली मुझे डॉली तुकाच लागून जाला हांव जॉली दर्या कुशीन फुड करून बसरे तांडेला सांजे वेळा सूर्य पडे तामसो जाला कारवी सगळे सांगता मेळून रांपणी ओडिला इशिल्यान पळयताना चंद्रे मोदेला हा हा ते किन्नी वाजवता कोण अंगणात बसून धुमकी पडयता वा वा तो ताडो रंगयता नारी बरे नाच सोबयता हा हा ते किन्नी वाजवता कोण अंगणात बसून धुमकी पडयता वा वा तो ताडो रंगयता नारी बरे नाच सोबयता ಈಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರ್ಬೋದು ಸ್ನೇಹಾಲದವರು ಗೊತ್ತಿದ್ದಾರಾ ಸಲಂಟಿ ಸಿ ಅವರೀಗ ಒಂದು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಆಡ್ತಾರಂತೆ ನೋಡುವ ಹೂರಾರ ಹುಯ್ಯಾರಾರ ಹೂರಾರ ಹುಯ್ಯಾರಾರ ಹೂರಾರ ಹುಯ್ಯಾರಾರ ಹೂರಾರ उससे जहाँ से मिटा मुकाला मुकाबला लैला ओहो लैला मुकाबला सुभान अल्लाह लैला ओहो लैला
बन जा मेरी लैला, आज चलेगा जादू तेरा मेरा पहला पहला। सुन के ये तेरी बातें डरता है मेरा जिया, तू ही बता दे जरा क्या है इरादा तेरा। दिल को संभाले तू, हीरो मैं ही तो हूँ तेरा। तेरी ही बातों ने तो मुलाकातों ने छीना मुझसे मेरा है जिया। मुकाला मुकाबला लैला, ओहो लैला, मुकाबला सुभान अल्लाह लैला, ओहो लैला। ಯಪ್ಪ ಎಂತ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಿದ ಮಾರ್ರೆ. ಶೇ ನನಗೇನು ಶಾಕ್ ಆಯ್ತಲ್ಲ, ಈಗ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾನೆ ಇವನು. ಯಪ್ಪ ನಾನು ಯೋಚನೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಗೊತ್ತುಂಟಾ, ಒಳ್ಳೆ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಿದ್ದಾನೆ. ಅವನಿಗೊಂದು ಚಪ್ಪಾಳೆ, ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ. ಈಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನಾವು ಹಾಡು ಆಡ್ತೀವಿ ಆಯ್ತಾ? ಯಾರಿಂದ? ಯಾರು? ಏಸು ಹಾಡು ಆಡ್ತಾರಪ್ಪ, ನಾವು ಆಡಿದ್ರೆ ಅವರು ಕೂಡ ಆಡ್ತಾರೆ. ಈಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬರುವರು ಶ್ವೇತಾ ಶೆಟ್ಟಿ. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಹೊಸ ಬೆಳಕೊಂದು ಹೊಸಿಲಿಗೆ ಬಂದು ಬೆಳಗಿದೆ ಮನೆಯ ಮನಗಳ ಇಂದು. ಆರಾಧಿಸು ರಾಜರತ್ನನು. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಗುಡಿಸಲೇ ಆಗಲಿ ಅರಮನೆಯಾಗಲಿ ಆಟವೇ ನಿಲ್ಲದು ಎಂದು ಆಟ ನಿಲ್ಲದು. ಹಿರಿಯರೇ ಇರಲಿ ಕಿರಿಯರೇ ಬರಲಿ ಭೇದವೇ ತೋರದು ಎಂದು ಭೇದ ತೋರದು. ಎಲ್ಲ ಇದ್ದು ಏನೂ ಇಲ್ಲದ ಹಾಗೆ ಬದುಕಿರುವ ಆಕಾಶ ನೋಡದ ಕೈಗೆ ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿ ಹಂಚಿರುವ. ಜೊತೆಗಿರು ನೀನು ಅಪ್ಪನ ಹಾಗೆ ಅಣ್ಣಲೆ ಕಾಯೋ ವಿನಯದಿ ಹೀಗೆ. ನಿನ್ನನ್ನು ಪಡೆದ ನಾವು ಪುನೀತ ಬಾಲು ನಗು ನಗುತ್ತ. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ತಾನೇ ಉರಿದ ಮನೆಗೆ ಬೆಳಕು ಕೊಡುವ ದೀಪವಿದು ನಂದ ದೀಪವೇ ಇದು. ಆಡಿಸುವ ತನ ಕರುಣೆಯ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ಪಾತ್ರವು ಸಮಯದ ಸೂತ್ರವನದು.
ಒಂದು ಮುತ್ತಿನ ಕಥೆಯ ಹೇಳಿತು ಈ ಬೊಂಬೆ. ಆ ಕಥೆಯಲ್ಲಿದ್ದ ರಾಜನಂಗೆ ನೀನು ಬಂದೆ. ಯೋಗ ಒಮ್ಮೆ ಬರುವುದು ನಮಗೆ, ಯೋಗ್ಯತೆ ಒಂದೇ ಉಳಿಯುವುದು ಕೊನೆಗೆ. ಸೂರ್ಯನೊಬ್ಬ ಚಂದ್ರನೊಬ್ಬ ರಾಜನು ಒಬ್ಬ, ಈ ರಾಜನು ಒಬ್ಬ. ಆಡಿಸಿಯೇ ನೋಡು ಬೀಳಿಸಿಯೇ ನೋಡು, ಎಂದು ಸೋಲದು ಸೋತು ತಲೆಯ ಬಾಗದು. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ, ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಈಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನಾವೊಂದು ಡೂಯೆಟ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಯಾರು ಗೊತ್ತುಂಟಾ? ಫಸ್ಟ್ ಒಬ್ಬಳು ಹಾಡು ಆಡಿದ್ಲಲ್ಲ, ಹಾಂ ಆ ಅಕ್ಕ, ಅವರೀಗ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಆಯಿತಾ. ಅವ್ರ ಜೊತೆ ಅವನ ತಮ್ಮ ಸೋಹನ್ ಅವನು ಕೂಡ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. तरणी तालकास सुशोभित म्हजो गांव, तांतले थोड्यांक कोंबडे मेवल्या तांचे बरें जावं. पूण एकलें उरलां अंजाळ चिडून डायनाताचें नांव. देखता ताका हरत्या गुडान भरता फुगासा हो. डायना म्हज्या मोगाचे डायना म्हज्या सुखाचे, फुगरे घाल्या कोंबड्या केसांचे. चंद्रा सारके रुपाचे भांगऱ्या सांगड्या गुणाचे, होकाल म्हजे संक्रमेताचे. डायना म्हज्या मोगाचे डायना म्हज्या सुखाचे, फुगरे घाल्या कोंबड्या केसांचे. चंद्रा सारके रुपाचे भांगऱ्या सांगड्या गुणाचे, होकाल म्हजे संक्रमेताचे. मोगाच्या सोदनेर हांव आसताना मेळ्ळें म्हाका गो बाय. मोगान तुज्या काळीज लासताना म्हजी भोगडां कशी वर्णूंक हाय. विल्मा मारिया मारिया विल्मा मारिया, म्हजे काळीज सोरलेल्या पारुया. विल्मा मारिया मारिया विल्मा मारिया, म्हज्या मोगान सांपोडलेल्या दिरुया. विल्मा मारिया मारिया विल्मा मारिया, विल्मा मारिया मारिया विल्मा मारिया. विल्मा मारिया मारिया विल्मा मारिया, विल्मा मारिया मारिया विल्मा मारिया. ఇంతకన్నా మంచి పోలికేది నాకు తట్టలేదు గాని అమ్మో. ఈ లవ్ అనేది బబ్లు గమ్ము, అంటుకున్నదంటే పోదు నమ్ము. ముందు నుంచి అందరన్న మాటే గాని మళ్ళీ అంటున్నానే అమ్ము. ఇది చెప్పకుండా వచ్చే తుమ్ము, ప్రేమ నా పలేవు నన్ను నమ్ము. ఎటగానే ఎదురు చూకి తగినట్టుగా నువ్వు బదులు చెబితివే. అరే దేవుడా దాని తలో పటే పిల్లడాంట దగ్గరై నన్ను చేరదీస్తివే. బుట్ట బొమ్మ నన్ను చుట్టుకుంటివే. జిందగీకే అడ్డ బొమ్మై జంట కట్టుకుంటివే. బుట్ట బొమ్మ నన్ను చుట్టుకుంటివే. జిందగీకే అడ్డ బొమ్మై జంట కట్టుకుంటివే. தவிக்கிது மால கண்டம் மஞ்சள் கண்டம் மாத்து அடிக்க மங்கள கண்டம் சோழ கண்டம் முதப்பி கண்டம் ஓங்கி கட்டிக்கும் கத்திகள் கண்டம் மால கண்டம் மஞ்சள் கண்டம் மாத்து அடிக்க மங்கள கண்டம் சோழ கண்டம் முதப்பி கண்டம் ஓங்கி கட்டிக்கும் கத்திகள் கண்டம்.
ಸೋನಲ್ ಮತ್ತು ಸೋಹನ್ ಇವರ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಹೇಗಿತ್ತು ಅಂತ ಕೇಳುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂತೇಳಿದರೆ ಅಷ್ಟೊಂದು ಆನಂದದಿಂದ ಕ್ಲಾಪ್ಸ್, ಸಂತೋಷ ಖಂಡಿತವಾಗಿ ಅಲ್ವಾ ಅವರ ಡ್ಯಾನ್ಸ್. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಸೋನಲ್ ಅವರು ಉತ್ತಮವಾದ ಹಾಡನ್ನು ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಬಹಳಷ್ಟು ಪ್ರತಿಭಾವಂತರು. ಭಗವಂತನು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅವರಿಗೆ ಹಾಗೂ ಅವರ ತಮ್ಮನಿಗೆ ಉತ್ತಮವಾದಂಥ ಪ್ರತಿಭೆಯನ್ನು ಕರುಣಿಸಲಿ ಅಂತೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಚಪ್ಪಾಳೆಯ ಮೂಲಕ ಅವರನ್ನು ಅಭಿನಂದಿಸೋಣ. ಇದೀಗ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಾಲಯದ ಶ್ರೇಯಾ ಘೋಷಾಲ್ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ. ಅವರು ಉತ್ತಮವಾದ ಕಂಠದಿಂದ ಹಿಂದಿ ಹಾಡುಗಳನ್ನು ಹಾಡ್ತಾರೆ. ನಮ್ಮ ಶ್ವೇತಾ ಶೆಟ್ಟಿಯವರು ಒಂದು ಹಿಂದಿ ಹಾಡನ್ನು ಹಾಡಲಿಕ್ಕೆ ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಚಪ್ಪಾಳೆಯ ಮೂಲಕ ಸ್ವಾಗತಿಸೋಣ. देखो वो आ गया। पिया तू अब तो आजा, शोला सावन बहके आके बुझा जा, तन की ज्वाला ठंडी हो जाए ऐसे गले लगा जा। हा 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 हा। मोनिका, oh my darling, Monica. तो कैसे जिए, अरे हाँ अरे हाँ अरे हाँ, ला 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 ला, पिया तू अब तो आजा, शोला सावन बहके आके बुझा जा, तन की ज्वाला ठंडी हो जाए ऐसे गले लगा जा। हा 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 हा। मोनिका, oh my darling, Monica, oh my darling. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ನಮ್ಮ ಶ್ವೇತಾ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಹಾಡ್ತಾ ಇದ್ದರೆ ಹಾಗೆ ಕೇಳ್ತಾ ಇರುವ ಅಂತೇಳಿ ಅನಿಸ್ತದೆ. ಅವರಿಗೆ ಇವತ್ತು ಸೌಖ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ, ಆದರೂ ಕೂಡ ಅವರು ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಉತ್ತಮವಾದ ಕಂಠದಿಂದ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಮನರಂಜಿಸಬೇಕಾಗಿ ಶ್ವೇತಾ ಶೆಟ್ಟಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಆದ್ಮೇಲೆ ನಮಗೆ ಎಲ್ಲ ನಾವು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡುವಂಥದ್ದು, ನಮ್ಮ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ತೋರ್ಪಡಿಸುವಂಥದ್ದು ಸ್ವಲ್ಪ ಕಷ್ಟ ಅಲ್ಲ, ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಮಾಡಿದರೆ ಆಗ್ತದೆ.
ಆದರೆ ಇಲ್ಲಿರುವಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರು ಜೀವನದಲ್ಲಿ ಅವರು ನಗಾಡೋದನ್ನು ಮರ್ತಿರ್ತಾರೆ, ಊಟ ಮಾಡೋದನ್ನು ಮರ್ತಿರ್ತಾರೆ, ಅವರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಆದಂಥ ಎಲ್ಲ ಘಟನೆಗಳನ್ನು ಅವರು ಮರ್ತಿರ್ತಾರೆ. ತಾನೇ ತನಗೆ ಯಾರು ಅಂತೇಳಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲದವರನ್ನು ಅವರನ್ನು ಮತ್ತೆ ತಮ್ಮ ಇರುವಿಕೆಯನ್ನು ನಾವು ಅರ್ಥಪಡಿಸಿ ಅವರಲ್ಲಿರುವಂಥ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಹೊರತೆಗೆಯುವಂಥದ್ದು ಬಹಳ ಕಷ್ಟದ ಕೆಲಸ. ಈ ಎಲ್ಲ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಿರುವಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲ MSW ವಿಭಾಗದವರಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ನರ್ಸಿಂಗ್ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ಗಳಿಗೆ ನಾವು ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆಯ ಮೂಲಕ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಇದೀಗ ನಮ್ಮ ಮಹಿಳಾ ವಿಭಾಗದಿಂದ ಒಂದು ಡ್ಯಾನ್ಸನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸಹೋದರಿಯರು ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಚಪ್ಪಾಳೆಯ ಮೂಲಕ ನಾವು ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸೋಣ. சென்னை செந்தமிழ் மறந்தேன் முன்னாலே, சென்னை செந்தமிழ் முழுவதும் மறந்தேன். கேரள நாட்டுக்கிடையே நீ சென்று வசியம் வைத்தாயோ, சென்னை செந்தமிழ் மறந்தேன் முன்னாலே. சென்னை செந்தமிழ் மறந்தேன் முன்னாலே, சென்னை செந்தமிழ் மறந்தேன் உன்னாலே. நேந்திரம் பழமெனை மீனே நதியே மிளகு கொடியே நான் சென்னை செந்தமிழ் முழுவதும் மறந்தேன். உன்னிடம் செம்பருத்தி பூநிறம், சாலையில் நீ நடந்தால் விபத்துகளாயிரம். உன்னை காணவே நிலவு தோன்றிடும், உன்னை காணவே நிலவு தோன்றிடும், தன்னை அழகா என்று தேய்ந்திடும். சென்னை செந்தமிழ் மறந்தேன் உன்னாலே, சென்னை செந்தமிழ். ಹೆಲೋ, ಹೇಗಿತ್ತು ಡ್ಯಾನ್ಸ್? ಸೂಪರ್ ಆಗಿತ್ತಾ? ನಾವೊಂದು ಹಾಡಾಡೋಣ ಈಗ. ಈಗ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ ಶರಣ್ ಅವರು ಮಲಯಾಳಂ ಹಾಡ್ ಜೊತೆ. സുന്ദരിയേവാ വെണ്ണിലവേവാ എൻ ജീവതാളം നീ പ്രിയമയീ ഹോ. നീലരാവിലൻ സ്നേഹവീതിയിൽ മമ തോഴിയായി വാ പ്രിയമയീ ഹോ. അന്നൊരിക്കലെ ഓ കണ്ട നാളിലെൻ്റെ ഹൃദയമന്ത്രം കാത്തുവച്ചു ഞാനോ. സുന്ദരിയേവാ വെണ്ണിലവേവാ എൻ ജീവതാളം നീ പ്രണമയീ.
കരളിൽ ഒരു കൂടൊരുക്കിയില്ലേ, നീലമിഴിക്കോണുകളിൽ കവിത കണ്ടില്ലേ, ഇന്നും നിന്നോർമ്മയിലെന്നോ ഉണരുമ്പോൾ പാഞ്ഞങ്ങു പോകരുതേ വാമഴവില്ലേ, മല്ലികപ്പൂ മണക്കും മാർഗഴിക്കാറ്റേ, നീ വരുമ്പോൾ എൻ്റെ ഉള്ളിൽ തേങ്കുയിൽ പാട്ട്, വെള്ളിക്കൊരു കാലച്ച കേൾക്കാൻ കാത്തിരിക്കും എൻ്റെ ഹൃദയം, നിനക്കു മാത്രം നിനക്കു മാത്രമാ. സുന്ദരിയേ വാ, വെണ്ണിലവേ വാ, എൻ ജീവതാളം നീ പ്രിയമായി. ಶರಣ್ ಅವರು ಸ್ನೇಹಾಲಯಕ್ಕೆ ಬಂದು ಹಲವು ಸಮಯದ ನಂತರ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ಅವರು ಹಾಡನ್ನು ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಬಹಳ ಉತ್ತಮವಾಗಿ ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಶರಣ್ ಅವರಿಗೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆಯ ಮೂಲಕ ನಾವು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಇದೀಗ ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ ರಮ್ಯಶ್ರೀ ಅವರು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ಹಾಡನ್ನು ಹಾಡ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ಒಂದು ತುಂತುರು ಅಂತ ಹೇಳುವ ಹಾಡಿಗಾಗಿ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ನಾವು ಚಪ್ಪಾಳೆ ಕೊಟ್ಟು ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸೋಣ. ಅಲ್ಲಿ ನೀರ ಹಾಡು ಕಂಪನ, ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹಾಡು ತುಂತುರು, ಅಲ್ಲಿ ನೀರ ಹಾಡು ಕಂಪನ, ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹಾಡು. ಹಗಲಿರಲಿ ಇರುಳಿರಲಿ ನೀನಿರದೆ ಹೇಗಿರಲಿ, ನನ್ನ ತುಂಬು ಪ್ರೀತಿಯನು, ಕಣ್ಣ ಹಾಡಂತೆ ಕಾಯುವೆನು. ತುಂತುರು ಅಲ್ಲಿ ನೀರ ಹಾಡು ಕಂಪನ, ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹಾಡು. ತುಂಬ ಇದೆಯೋ ನಿನ್ನ ಹೆಸರ ಗಾಳಿಯೊಂದೇ ನನ್ನ ಉಸಿರಲ್ಲಿದೆಯೋ, ನಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ಬೆಳಗೋ ಇತಿಹಾಸವು ನಿನ್ನ ಸಹಚಾರವೇ ಚೈತ್ರ, ಅಲ್ಲಿ ನನ್ನ ಇಂಚರ ಮರ. ತುಂತುರು ಅಲ್ಲಿ ನೀರ ಹಾಡು ಕಂಪನ, ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹಾಡು.
ಮೀರೋ ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿ ಗಂಟು ಜಗವೆಲ್ಲ ಮಾಧುರಿ ಪ್ರೇಮಕ್ಕೆ ನನ್ನ ಎದೆಯಾಳು ದಣಿ ನೀನೇ ನಿನ್ನ ಸಹಚಾರಿ ನೀನಾನೇ ತುಂತುರು ಅಲ್ಲಿ ನೀರ ಹಾಡು ಕಂಪನ ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹಾಡು ತುಂತುರು ಅಲ್ಲಿ ನೀರ ಹಾಡು ಕಂಪನ ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹಾಡು ಹಗಲಿರಲಿ ಇರುಳಿರಲಿ ನೀನಿರದೆ ಹೇಗಿರಲಿ ನನ್ನ ತುಂಬ ಹೃದಯ ನೀ ತುಂಬಿದೆ ನಿನ ಈ ತುಂಬು ಪ್ರೀತಿಯನು ಕಣ್ಣ ಹಾಡಂತೆ ಕಾಯುವೆನು ನಿನ್ನ ಈ ತುಂಬು ಪ್ರೀತಿಯನು ಕಣ್ಣ ಹಾಡಂತೆ ಕಾಯುವೆನು. ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಮರೆತು ಬದುಕಿರಲಾರೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಅಗಲಿ ನಾನಿರಲಾರೆ ಒಂದು ಕ್ಷಣ ನೊಂದರು ನೀ ನಾ ತಾಳಲಾರೆ ಒಂದು ಕ್ಷಣ ವಿರಹವನು ನಾ ಸಹಿಸಲಾರೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಮರೆತು ಬದುಕಿರಲಾರೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಅಗಲಿ ನಾನಿರಲಾರೆ ಸಾಗರ ಹುಣ್ಣಿಮೆ ಕಂಡು ಉಕ್ಕುವ ರೀತಿ ನಿನ್ನನ್ನು ಕಂಡ ದಿನವೇ ಒಮ್ಮಿತು ಪ್ರೀತಿ ಓ ನೀ ಕಡಲಾದರೆ ನಾನು ನದಿಯಾಗುವೆ ನಿಲ್ಲದೆ ಓಡಿಯೋ ಇನ್ನ ಸೇರುವೆ ಸೇರುವೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಮರೆತು ಬದುಕಿರಲಾರೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಅಗಲಿ ನಾನಿರಲಾರೆ ನೀವು ಆದರೆ ನಾನು ಪರಿಮಳವಾಗಿ ಸೇರುವೆ ನಿನ್ನೊಡಲನ್ನು ಬಲುಹಿತವಾಗಿ ಹೋ ನೀ ಮುಗಿಲಾದರೆ ನಾನವಿಲಾಗುವೆ ತೇಲುವ ನಿನ್ನ ಓಡಿ ನೋಡಿ ಆಡುವೆ ಕುಣಿಯುವೆ ನಲಿಯುವೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಮರೆತು ಬದುಕಿರಲಾರೆ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನನ್ನು ಅಗಲಿ ನಾನಿರಲಾರೆ ಸಾವಿರ ಜನ್ಮವೇ ಬರಲಿ ಬೇಡುವುದೊಂದೇ ನನ್ನವಳಾಗಿರು ನೀನು ಎನ್ನುವುದೊಂದೇ ಓ ನೀರುದಾದರೆ ಸ್ವರ್ಗವು ಇದ್ದರೆ ನಾನಿನ್ನ ಜೋಡಿಯಾಗಿ ಬಾಳುವೆ
ಸಹೋದರ ಸಹೋದರರಿಂದ ಕೊನೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಹೋದರ ವಾಲ್ಟರ್ ಅವರು ಒಂದು ಹಿಂದಿ ಹಾಡಿಗಾಗಿ ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. तुमने कहा दिल से मोहब्बत हो गई तुमसे मेरी जान मेरे दिल पर मेरा एतबार कर लो इतना बेकरार हूँ मैं तुझको बेकरार कर लो मेरी धड़कनों को समझो तुम भी मुझसे प्यार कर लो तुम भी मुझसे प्यार कर लो तुमसे के दो चांद दा तोड़ ला मोंग में इन नवाओं को इन कटा मोड़ ला मोंग में कैसा मंजिल मेरी अब कैसा एहसास है पास खड़ी रहे दूर से फिर भी क्यों प्यासे दुनिया से तुझे चुरा लो थोड़ा इंतजार कर लो इतना बेकरार हूँ मैं तुझको बेकरार कर लो मेरी धड़कनों को समझो तुम भी मुझसे प्यार कर लो तुम भी मुझसे प्यार कर लो कैसे आगे चाल कर लो कैसे इतबार कर लो कैसे तुझको दिल में दे दो कैसे तुझसे प्यार कर लो ಒಬ್ಬ ಪೊಲೀಸ್ ಆಫೀಸರ್ ಅಡ್ರೆಸ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಹೋಗೋದಿಲ್ಲ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಪೋಸ್ಟ್ ಆಫೀಸ್ಗೆಲ್ಲ ವೀರ ಮಗನಿಗೆ ಯಾರು ಗಾಂಧಿ ಪಿಂಜರ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಡ್ರೈವರ್ಗೆ ಅಪ್ಪ ಮಗ ಇಬ್ಬರು ಸಂಬಂಧಿಗಳು ವೀರ ಮಗನಿಗೆ ಸಾವಂತ ಗೈವಾಡದ ತಪ್ಪೇಕೊಂಡು ಗಲ್ಲಿ ಗಲ್ಲಿ ತಿರುಗುವ ಕಂತ್ರಿ ಗಟ್ಟಿ ಕೂಡ ರೌಡಿ ಅನ್ಕೊಂಡ ನನ್ನ ವೀರ ಮಗನಿಗೆ ಸಾವು ಖಂಡಿತವಾಗಿ ಒಂದರ ಒಂದರಲ್ಲಿ ಬಂದು ನನ್ನ ಮುಂದೆ ನಿಂತೆ ಅವತ್ತು ಕೂಡ ನನ್ನ ಕೈಯು ನನ್ನ ಮೀಸೆ ಮೇಲೆ ಇರಬೇಕಾದ ನಗು ಮೇಲೆ ಇರುವಂತೆ ಆಸೆ ಒಬ್ಬ ನಟನ ಒಂದು ಚಿತ್ರ ನೋಡ್ತಿರೋ ಹೊರಟಾನೆ ಅವನೊಬ್ಬ ಹೀರೋಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ ಆದ್ರೆ ಒಬ್ಬ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿ 100 ಗುಂಡುಗಳಿಗೆ ತನ್ನ ಎದುರೊಡ್ಡಿ ನಮ್ಮ ಹೊಡೆಗೆ ಹೋರಾಡಿದ್ದಾದ್ರೂ ಕೂಡ ಕೆಲವೊಮ್ಮೆ ನಮಗೆ ಪಟ್ಟ ಸಿಗಲ್ಲ ಈ ನಮ್ಮ ಚಿತ್ರ ವೀರ ಮಧುಕರಿ ಅಂತ ನಿಜವಾದ ನಿಷ್ಠವಂತ ರಿಯಲ್ ಇರುವಂತ ಆ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಕಿಚ್ಚ ತಗೊಂಡೆ ಕಿಚ್ಚ ಕಿಚ್ಚ ಕಿಚ್ಚ
ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಕೂಡ ಇನ್ನೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರ ಎನರ್ಜಿ ಕಡಿಮೆ ಆಗಲಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಎನರ್ಜಿ ಕಡಿಮೆ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಿಜವಾದ ಅರ್ಥದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಹಬ್ಬ ಸಂಪೂರ್ಣಗೊಂಡಿದೆ, ಉತ್ತಮವಾಗಿ ಸಂಪೂರ್ಣಗೊಂಡಿದೆ. ಕಷ್ಟದಲ್ಲಿರುವವರಿಗೆ ಹಾಗೂ ಯಾರಿಗೆ ಈ ಸೇವೆಯ ಅಗತ್ಯ ಇದೆಯಾ ಅಂಥವರ ಜೊತೆ ಈ ಒಂದು ಹಬ್ಬವನ್ನು ಮಾಡಿದ್ದು ನಿಮ್ಮ ಸೈಂಟ್ ಜೋಸೆಫ್ ವಾರ್ಡಿನ ಎಲ್ಲ ಮೆಂಬರ್ಸಿಗೆ, ಮಂಜೇಶ್ವರದ ಈ ಒಂದು ವಾರ್ಡಿನ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ, ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ವಾರ್ಡಿನ ಗುರುಕಾರರಿಗೆ, ಗುರುಗಳಿಗೆ ಹಾಗೂ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರಿಗೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರಿಗೆ, ನಮ್ಮ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರನ್ನು ಸಂತೋಷಪಡಿಸಬೇಕಾಗಿ ಹಾಗೂ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಇಲ್ಲಿ ಆಚರಣೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಿಮಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ನಾವು ಸಲ್ಲಿಸುವಂಥದ್ದು ನಮ್ಮ ಆದ್ಯ ಕರ್ತವ್ಯ. ಇದೀಗ ಈ ಧನ್ಯವಾದ ಸಮರ್ಪಣಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ वार्डीना मेंबर डेविन इವರು. हांगा सर आमच्या उल्याक पावले आसर जाल्ल्या आमच्या मगार करपा एडविन पिंटो तशेंच ब्रदर रिक्सान तुमकां आमच्या वाड्याच्या गुरकार आनी वाड्याकारा तर्फे धन्यवाद पडयता. तशेंच हांगासर आसर जाल्लो पावटे सिस्टर मीना, गौलीक परिशदेचे उपाध्यक्ष विजित डिसोजा, कार्यदर्शी क्रिस्टीन डिसोजा, आमच्या वाड्याचो गुरकार तुमकां आमच्या वाड्याच्या गुरकार आनी वाड्याकारा तर्फे धन्यवाद पडयता. तशेंच हांगासर आमच्या हे कार्य सोडून व्हरून आमकां अवकाश करून दिल्ल्या स्नेहालय संस्थापक ब्रदर जोसेफ रस्ता आनी संस्थापकी ओलिविया रस्ता तशेंच सर सिब्बंदी वर्गाक देव बरें करूं. ನಮಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನೀಡಿ ಮನರಂಜಿಸಿದ ಮತ್ತು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಬೆರೆತು ಇಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರಿಗೂ ತುಂಬ ಹೃದಯದ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. वाड्याची तसेच वाड्याचे गुरकार प्रतिनिधी आणि सर्व